सबके के जय मसीह। मैं परमेश्वर के धन्यवाद दूना फिर से इसकर सुंदर समय और सुंदर दिन के लागिन और मैं विशेष करके रोरे में के सबके के मैं स्वागत करोना साजरी बाइबल स्टडी में। और आज मैं विशेष करके यीशु मसीह कर जन्म के प्रति या यीशु मसीह धरती में, इस संसार में, इस दुनिया में कहाँ आलक, ओकर बारे में मैं बताए के लिए चाहना। तो मैं विशेष करके आज का जे विषय लेके ओकर वचन जे देख सकेला, वो मत्ती कर किताब 1 अध्याय कर 21 पात में है। इकन में कहेला, "वह पुत्र जनेगी और तू उसका नाम यीशु रखना, क्योंकि वह अपने लोगों का उनके पापों से उद्धार करेगा।" तो सच में ही यीशु मसीह से इस संसार में का ले आए रहे? मनुष्य जाति अपन लोगों मनकर पाप से उद्धार दे लागिन, पाप से मुक्ति दे के लागिन। तो मैं एक लागिन पढ़े के लिए चाहना, मोर फर्स्ट पॉइंट है कि यीशु अपन लहू से हमरे के पाप से छुड़ालक। तो मैं पढ़े के लिए चाहना प्रकाशित वगैरह किताब 1 अध्याय कर 5 पात कर लास्ट पार्ट। एक में कहेला, "वह हमसे प्रेम रखता है और उसने अपने अपने के द्वारा हमें पापों से छुड़ाया।" सच में ही प्रभु यीशु मसीह से हमर से का करेला? प्रेम करेला। वो हमर से प्रेम करे के साथ ही साथ का करेला? वो गो से अपन लहू कर द्वारा हमरे के का करला? पाप से छुड़ाला। तो परमेश्वर जे यीशु मसीह जे हमर से कितना प्रेम करला, जे हमरे के पाप से छुड़ाए के लागिन अपन लहू के का करलक? बहाई देलक। तो सच में ही परमेश्वर जो यीशु मसीह संसार में आए रहे, वो हमरे के पाप से मुक्ति दे के लागिन, पाप से छुड़ाए के लागिन। और हमरे दूसरा देखे सकेला कि यीशु मसीह आए रहे जीवन कर डहार देखाए के लागिन। का देखाए के लागिन आए रहे? जीवन कर डहार देखाए के लागिन या जीवन कर ज्योति दिखाए के लागिन। यूहन्ना किताब 8 अध्याय कर 12 में कहेला, यीशु गो फिर आदमी मन से कहला कि जगत कर ज्योति से मोय है को, जे मोर पीछे चलेला उगो कभी भी अंधकार में नहीं चलेला, परंतु जीवन कर ज्योति पावेला कहेला। तो सच में ही यीशु मसीह इस संसार में आए रहे ज्योति के दिखाए के लागिन और जे यीशु मसीह के विश्वास करेला और ओकर रास्ता में चलेला, उगो जीवन कर ज्योति के पावेला। हालेलुया! का के पावे? जीवन कर ज्योति के पावेला। और यीशु मसीह और भी कुछ विषय है कि मैं रखे के लिए चाहो ना। यीशु मसीह आराम दे के लागिन या विश्राम दे के लागिन इस संसार में आए रहे। ई बात के मैं रखे के लिए चाहो ना, मत्ती रचित सुसमाचार कर किताब में हमें देखे सकीला 11 कर 28 में कहला, "हे सब परिश्रम करे आला और बोझ से दबल मन, मोर ठिन आवा, मैं तोहरे के विश्राम देबो" कहेला। सच में ही आज से हमरे पाप में दबल रहे, आज से हमरे गरीबी में दबल रहे, आज से हमरे बीमार में, बहुत से टेंशन समस्याओं में दबल रहे, लेकिन यीशु मसीह से का करे के लिए आलाक? उगो हमरे के बोला थे कि जे मन परेशानी में हैं, जे मन बोझ से दबल हैं, जे मन जे ओ का कहे ना समस्या में हैं, ओ मन की यीशु मसीह विश्राम दे के लिए चाहेला। तो हमने देखे सकली कि मैं तीन ठो पॉइंट के रख लो। पाप से छुड़ाए के लागिन जे यीशु अपन लहू से हमें के छुड़ालाक और हमें दूसरे देखे सकीला जीवन कर ज्योति दिखाए के लिए या जीवन कर डहार दिखाए के लिए और तीसरा जे रहे विश्राम देवे के लागिन या आराम देवे के लागिन। तो मोर लास्ट पॉइंट है कि अनंत जीवन देवे के लागिन। यीशु मसीह से काले आए रहे? अनंत जीवन देवे के लागिन। विशेष करके हमरे हरेक के पता है कि पाप कर मजदूरी मृत्यु है के, लेकिन परमेश्वर अपन पुत्र यीशु मसीह के भेजलाक एगो गिफ्ट के द्वारा हो या एक जिसने देखे सकेला हमरे एक तोहफा के रूप में यीशु मसीह के संसार में भेजलाक कि हमरे यीशु मसीह के जरिए से का पाओ? अनंत जीवन। अनंत जीवन जो कभी समाप्त नहीं होने वाला जीवन, ये अमरता जीवन है के। तो यीशु मसीह इस संसार में हमरे के। अनंत जीवन देवे के लागिन आए रहे। सही चलते हमने यूहन्ना के किताब 3 अध्याय कर 16 में देखेला, कहले कि परमेश्वर गो जगत से ऐसन प्रेम करला कि अपन एक लौता पुत्र एकेट छुआ के इस संसार में कर लागिन दे दिलाक और जे ओकर में विश्वास करेला, ओ चे नष्ट नहीं हुए, बल्कि अनंत जीवन पावे। और हमरे हरेक के चाहिला कभी नहीं मरे कला, कभी इस संसार में रहते हुए हमने कभी नहीं मरो के हमें सोचिला। लेकिन नहीं मरे कर लागिन से यीशु मसीह संसार में हमरे के पाप से मुक्ति देवे के लागिन आए रहे और जे ओकर में विश्वास करेला, अनंत जीवन ओकरे के। तो आज ये वचन का जे इस स्टडी के मध्य से हमें देखे सकली कि मैं यीशु मसीह का चार ठो विषय के बतालो, जे यीशु मसीह इस संसार में का ले आए रहे, ओकर जन्म का ले हुए रहे, कर प्रति मैं चार ठो विषय के जे रखलो, ओकर में से हमने सीखे सकली यीशु मसीह हमरे के कहाँ करे के लिए आए रहे। तो सच में ही मैं विश्वास करो ना कि रोरे मन आजकल इस स्टडी के इस बातों के तोरे समझे सकला, यीशु मसीह कर और रहस्य बातों के जाने सकला कि यीशु मसीह संसार में कहाँ ले आए रहे। तो परमेश्वर सबके के आशीष करो। अगर तोहरे मन के अच्छा लगला तो मोर इस चैनल के सब्सक्राइब करबा, शेयर करबा और बेल आइकन के दबाबा कि आवे कला जब भी और कोनो नया वीडियो में डालबू तो तोहरे के फर्स्ट नोटिफिकेशन पहुँचे सकी।